अतुलित बलधामम हेम शैलाभदेहम धनुजबन कृष्णम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। और अब तनी अनुमान करो कि हनुमान जी कैसन देवता हैं। एक सेकंड खातिर आज भारत के वैज्ञानिक इसरो के वैज्ञानिक चंद्रयान 3 भेज दिले चंद्रमा पर, आदित्य L1 भेज दिले सूरज भगवान के पता करे खातिर। कोई करोड़ एनिए रही तबे सूरज भगवान के बारे में पता करी। अब बाबा हनुमान जी क्वेश्चन देवता रहले, आज जन्म भइल तले काले सूरज भगवान के लीली गइले उगन ना कतना ओ घरी कौन विज्ञान रहे माने विचार करो ई भेजले वाले वैज्ञानिक सूरज भगवान के जरी ना जाई एनिए रही तबे पता करी जरी जाइलो ओई का तारा लोग काहे चौथा से कहले बा ई बुझाता जे हमास में से आइल बलो। हां हमास में के हलो गांजा से बड़ा कमुड़ी वाला गांजा से भा लगल बाल ब्रह्मचारी है हनुमान जी तब बाल ब्रह्मचारी अरे धेनुधारी के पुजारी अगदधारी देवता ना। बड़ भाई हमरा हरेंद्र यादव जी बहुत बड़ समाज सेवी आग्रह करब से प्रणाम करतनी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा। दुर्गा माई रवा का बनौले रही हनुमान जी रवा का बनौले रही लेकिन बहा लगल है भैया हरेंद्र भैया कम से कम सालों भर को हमने के इहो ना कर जत हमने के लगे का बा सारो में हवा डबा भगवान रवा का बनौले रही हार्दिक हार्दिक स्वागत बा। हरेंद्र भैया के ही तरी मान सम्मान बना रहा तब बाल ब्रह्मचारी अरे धेनुधारी के पुजारी गदधारी देवता ना अगदधारी देवता ना असुमिरन में मन पारी गदधारी देवता ना गदधारी देवता ना असुमिरन में मन पारी गदधारी देवता ना गदधारी देवता रामू बाबा भानुपुर बालूपुर बड़े बड़े रुपए दे बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा हार्दिक हार्दिक स्वागत बा एह श्रीमान समान और बन रहे हार्दिक हार्दिक स्वागत बा हनुमान जी रवा का बनौले रहे अच्छा या कमर बगैचा बाबू लंका 2000 खरमी पपी जिला
डॉक्टर साहब हमरा सुनील गुप्ता जी जिग्नेश्वर के माध्यम से हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा जीवा सुबरियू जी के हरि जी सयारी गादाधारी देवता जीवा सुबरियू जी के हरि जी सयारी गादाधारी असुमिरन में मन पारी गादाधारी जा 10:30 हो गई बा विचार करो बाल ब्रह्मचारी हैं हनुमान जी तब ब्रह्मचर्य रही कैसे पहले हर एक गांव में महाराज जी अखाड़ा रही पहले हर एक गांव में 5-10 गो पहलवान रहत रहे है कि ना पहले हर एक गांव में लोग लंगोटा पहनी है एक घड़ी तो नया लइकन के कह दी कि लंगोटा पहने के बा तो ओकरा बुझेबे न कर आगा से बने कि पाछा से बने अब हर एक काम में 5 गो मऊ हो जाता का कर समय समय के बात देखी त बहुत सुंदर अब माने कहे के नहीं तनी खड़ा होके आई तनी अरे आई महाराज इहो का लंगोटा पसे नहीं आवे है ने आव समाज में रहल जाला एगो माला देवता रखावा है ने बहुत सुंदर तू कलाकार कमेटी के सदस्य कमेटी के सदस्य बने यहाँ के आव हम तो चिन्ही में माने औजा को नहीं है जे ए में कहें कि ओ में कहें ई है कि ऊ है ई है कि ऊ है आवत नहीं आई अरे वो माला वाला देला फिर तू बैठ अरे सबके माला ना मिलेला सबके माला ना मिलेला उतार बड़ा सौभाग्य होला देखता वाह हम तो चिन्ही में माने हम माने धोखा खा को नहीं है भगवान तारा के बनौला रखस हम तो कहने कि हमनी के लेडीज आ गई हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा यही तरी मान सम्मान तहर बन रहा देखता इहो हनुमान जी के पुजारी न हवे देखे तो हम मेहरारुए के आईब्रो बनावल देखल रहने है हरेंद्र भैया इहो ले घरी आईब्रो बनावत ई ब्रह्मचर्य बिगेलन का करब हे हनुमान जी अब रे बैठल के बना खड़ा रहो डाना रे मारी ले का मारी ले का चली ठीक है बाप रे बाप अजीब अजीब का करब पहले गोदना गोदाए हाथ में चांद हाथ में आए का करब लेकिन ऐसन ऐसन गोदनो गोना माने भाई ऐसा ऐसा जगह टैटू लोग बनवा लेता एगो तो देखनी है जगह हेपा बनवले आइलो बा ही जड़े हो भा लगले बबुआ तरौरे मंडल राजा अधिकारी बेटा कहि बोली जनक दुलारी संतोष कनौजिया बड़ी बड़ी रुपया दिले बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा अरे जनक दुलारी केसरी किशोर राउर अंजना मतारी गदाधारी देवता केसरी किशोर राउर अंजना मतारी गदाधारी देवता बंटी
चौधरी कंपाइन मलिकार हमरा के दल ने पुरस्कार रात भर में संतोष कनौजिया बड़ी बड़ी रुपया हमरा के दल बने पुरस्कार रात भर में कताना चप्पल हमनी के खाता ही अरे बाप रे बाप हां तने आवे का बता कि सब चप्पलवा खोलिए के अरे माने कहे के नहीं के ई तरहती गाँव नहीं रहुए हिनकर नगदे चप्पल किन ले नगदे पैसा दे के अकला से चप्पलवा दे त सुमिरन में मन पारी दादा धरी हनुमान जी के सुमिरन में रौरा हाथ से पैसा मिल गई हम जानता नहीं हमर सुमिरन गावल सफल हनुमानो जी मऊ जी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा बंदर बा यही तरह सब का मान सम्मान बन रहा है लेकिन कहली बात भैया संकट मोचन सुरा संहित कर दी बजरंग अरे दासत शिकारी जी बुढ़ावो बेआस होई तन चुचुकारी गदाधारी देवता सुमिरन में मन पारी गदाधारी अरे प्रेमा अरुण कुमार वर्मा पूर्व प्रधान हमरा के दिल में पुरस्कार 251 रुपया हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा अरे दुर्गा मैया की जय ओ बाबा